ये आकाशवाणी रायपुर हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन के संग धर्मेंद्र दुबे के जय जोहार। आज के प्रमुख समाचार। संघ लोक सेवा आयोग डहार ले सिविल सेवा प्रारंभिक परीक्षा 4 अक्टूबर के होवइया हे। शिक्षा विभाग ह आदेश जारी करे हे कि फीस जमा नइ करइया छात्र मन के खिलाफ प्राइवेट स्कूल मन डहार ले पढ़इया लइका मन ल ऑनलाइन कक्षा ले अलग नइ करे जाए। अउ प्रदेश म कोरोना के बाढ़त संक्रमण के सेती राज्य शासन ह अवइया नवरात्रि परब बर दिशा निर्देश जारी करे हे। महात्मा गांधी के 150वां जयंती के मौका म समाचार के शुरुआत विशेष श्रृंखला बापू की बात ले होवत हे। प्रार्थना के बाद अपन भाषण म महात्मा गांधी ह ग्रामीण विकास के बारे म गोठ बात करे रिहीन। एक कौड़ी हम खर्च तो करते हैं, लेकिन वो हिंदुस्तान की झोंपड़ियों में जाती है कि नहीं, ये देखना है। मेरे लिए तो वही हिसाब होता है कि हम पैसे देते हैं, करोड़ों रुपये, वो हिंदुस्तान की झोंपड़ियों में से आता है, तो वहाँ उसमें से हम कितना भेजते हैं। और कानून तो ये कहता है, सच्चा कानून, कि अगर पंचायत राज है, लोगों के नाम से ही राज चलता है, लोगों के काम से ही राज चलता है, तो लोगों के पास से पैसा तो लेना पड़ेगा, लेकिन वो पैसा देते हैं, उससे 10 गुना उनके घर में जाना चाहिए। अब समाचार विस्तार ले। उच्चतम न्यायालय ह देश म कोरोना महामारी अउ देश के आने-आने जगह म बाढ़ ल देखत सिविल सेवा प्रारंभिक परीक्षा ल स्थगित करे ले मना कर दे हे। संघ लोक सेवा आयोग डहार ले सिविल सेवा प्रारंभिक परीक्षा 4 अक्टूबर के होवइया हे। न्यायालय ह संघ लोक सेवा आयोग सिविल सेवा परीक्षा 2020 अउ 21 के परीक्षा ल एके संघरा करे के याचिका ल घलो खारिज कर दे हे। प्रदेश के आने-आने जिला मन म पाछू हफ्ता भर ले लॉकडाउन ह अब धीरे-धीरे सिरावत हे। दुरूग जिला म पाछू 11 दिन ले लागू लॉकडाउन आज रतिहा ले सिरा जाही। जिला कलेक्टर के आदेश के मुताबिक रतिहा 8 बजे तक जम्मो दुकान मन ल खोले के मंजूरी दे दे गे हे। फेर जिला के जम्मो स्कूल, कॉलेज अउ कोचिंग संस्थान मन ह बंद रइही। रेस्टोरेंट अउ होटल चलाय के संगे संग होम डिलीवरी के मंजूरी रतिहा 10 बजे तक दे गे हे। उहें, बलौदाबाजार जिला म लॉकडाउन सिराय के बाद आज ले जम्मो दुकान खुल गे हे। अनलॉक के दौरान सोशल डिस्टेंसिंग, मास्क अउ सैनिटाइजर के प्रयोग करना जरूरी होही। स्वास्थ्य मंत्री टीएस सिंहदेव ह आज विभाग के बड़का अधिकारी मन के बइठका लेके प्रदेश म कोरोना संक्रमण के स्थिति के समीक्षा करिन। लॉकडाउन के बाद कोरोना संक्रमण के विषय ऊपर स्वास्थ्य मंत्री ह किहिन कि प्रदेश म ऑक्सीजन आपूर्ति, जांच, मास्क अउ सैनिटाइजर पूरा हवय। ओमन किहिन कि राज्य सरकार ह कोरोना संक्रमण के डट के सामना करत हे। प्रदेश म हर रोज करीबन 15,000 टेस्ट होवत हे। स्वास्थ्य मंत्री ह होम आइसोलेशन के बारे म किहिन कि सरकार ह मेडिसिन किट दे बर बढ़ावा देवत हे। इही बीच, स्वास्थ्य विभाग डहार ले होम आइसोलेशन म रहत कोरोना संक्रमित मरीज मन ल मेडिसिन किट दे जात हे। अब तक 38,000 ले जादा मेडिसिन किट दे जा चुके हे। ए बेरा पूरा प्रदेश म 12,443 मरीज मन होम आइसोलेशन म हवय। अधिकारी मन ह बताइन कि मेडिसिन किट म हाइड्रोक्सीक्लोरोक्विन के संगे संग बुखार के दवई, जिंक टैबलेट, विटामिन सी, ओमेप्रोजाल अउ एजिथारेमाइसिन के दवई दे जावत हे। भारतीय आयुर्विज्ञान संस्थान परिषद कोति ले करे गे दूसर सीरो सर्वे के नतीजा जारी कर दे गे हे। सर्वे म 10 साल या ओखर ले जादा उमर के हर 15 मनखे म एक झिन ल अगस्त तक कोरोना संक्रमित होय के अनुमान हे। एखर मुताबिक कुल आबादी म बड़ संख्या म लोगन मन ह कोरोना वायरस के संक्रमण ले प्रभावित हो सकथे। आईसीएमआर के महानिदेशक ह बताइन कि 17 अगस्त ले 22 सितंबर तक 10 साल अउ ओखर ले ऊपर 29,000 ले जादा लोगन मन के बीच सर्वे करे गिस। प्रदेश म कोरोना के बाढ़त संक्रमण के सेती राज्य शासन ह अवइया नवरात्रि परब ल देखत दिशा निर्देश जारी करे हे। जारी निर्देश के मुताबिक मूर्ति के ऊंचाई 6 फीट अउ चौड़ाई 5 फीट ले जादा नइ होना चाही। पंडाल के आगू कम ले कम 3000 वर्ग फीट के खुल्ला जगह म कोनो भी रद्दा या गली प्रभावित नइ होना चाही। एखर अलावा मंडप पंडाल के आगू देखइया मन के बइठे बर अलग ले पंडाल नइ लगाय के बात कहे गे हे। संगे संग पंडाल म एक बेरा म 20 ले जादा मनखे मन दर्शन नइ कर सकय। मूर्ति स्थापित करइया मनखे या समिति डहार ले चार ठिन जगह म सीसीटीवी कैमरा लगाना जरूरी होही। मूर्ति दर्शन करइया श्रद्धालु मन ल मास्क लगा के ही दर्शन करे के मौका मिलही। उहें, समिति मन डहार ले sanitiser, thermal screening, oximeter, hand wash अउ श्रद्धालु मन बर लाइन ले दर्शन करे के व्यवस्था होना चाही। एती महासमुंद अउ कोंडागांव जिला प्रशासन ह घलो नवरात्रि परब के गाइडलाइन जारी कर दे हे। छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन आप मन आकाशवाणी रायपुर ले सुनत हव। छत्तीसगढ़ के खबर ले हे आपके वास्ता, अउ खबर के विश्वसनीयता ले हे हमर वास्ता। आकाशवाणी समाचार रायपुर के प्रादेशिक समाचार बुलेटिन के संगे संग हमर समसामयिक कार्यक्रम आप रेडियो के संग अपन मोबाइल म घलो सुन सकत हव। आकाशवाणी समाचार फेसबुक, ट्विटर अउ यूट्यूब में घलो हावय। हमर फेसबुक पेज हरे छत्तीसगढ़ news on AIR, Twitter handle CG AIR news अउ हमर यूट्यूब चैनल हरे छत्तीसगढ़ एआईआर न्यूज। तो अब रेडियो के संगे संग आपके मोबाइल के माध्यम ले हम आप तक पहुंचत हन। छत्तीसगढ़ के हर खबर बर सुनत रहव आकाशवाणी समाचार। अउ अब आगू बाढ़बो बांचे समाचार कोति। केंद्रीय अन्वेषण ब्यूरो, सीबीआई के लखनऊ स्थित विशेष अदालत ह बाबरी मस्जिद ढाहे के मामला म आज जम्मो 32 आरोपी मन ल बरी कर दिन। अपन फैसला सुनावत विशेष न्यायाधीश ह किहीन कि बाबरी मस्जिद गिराए के काम असामाजिक तत्व मन डहार ले करे गे रिहीस। आरोपी मन के एखर ले कोनो प्रकार के संबंध नइ हे। एती भारतीय जनता पार्टी के प्रदेश अध्यक्ष विष्णुदेव साय ह बाबरी मस्जिद गिराए जाए के मामला म विशेष सीबीआई अदालत के फैसला के स्वागत करे हे। शिक्षा विभाग ह अपन जारी आदेश म स्पष्ट केहे हे कि फीस जमा नइ करइया छात्र मन के खिलाफ प्राइवेट स्कूल मन डहार ले पढ़इया लइका मन ल ऑनलाइन कक्षा ले अलग नइ करे जाए। राजनांदगांव जिला शिक्षा अधिकारी ह फीस बर पालक अउ पढ़इया लइका मन ऊपर कोनो प्रकार के दबाव झन डारय। कोनो भी लइका मन ल ऑनलाइन कक्षा ले रोके जाए के शिकायत मिलही, त स्कूल ल दे गे विभागीय अनुमति अउ बोर्ड कक्षा संचालन के अनुशंसा ल निरस्त करे के कार्रवाई करे जाही। गांधी जी और स्वच्छता ही सेवा विषय ऊपर रीजनल आउटरीच ब्यूरो रायपुर, फील्ड आउटरीच जगदलपुर अउ पत्र सूचना कार्यालय डहार ले आज वेबिनार के आयोजन करे गिस। बस्तर विश्वविद्यालय जगदलपुर राष्ट्रीय सेवा योजना के कार्यक्रम समन्वयक डॉक्टर डीएल पटेल ह वेबिनार ल संबोधित करत किहीन कि आज स्वच्छ भारत अभियान ह एक ठिन आंदोलन बन गे हे, जेकर शुरुआत राष्ट्रपिता महात्मा गांधी ह स्वाधीनता आंदोलन के संग करिन। वेबिनार के दौरान स्वच्छ भारत मिशन जिला पंचायत जगदलपुर के सलाहकार नंदिता मरकाम ह बताइन कि बस्तर के स्कूल अउ ग्राम पंचायत मन म साफ सफाई के बारे म लोगन मन ल जागरूक करे जात हे। ए मौका म पीआईबी के अपर महानिदेशक सुदर्शन पनतोड़े घलो आए रिहीन। यात्री मन के सहूलियत बर दक्षिण पूर्व मध्य रेलवे रायपुर रेल मंडल के चलइया दुर्ग अंबिकापुर दुर्ग स्पेशल रेलगाड़ी ल अक्टूबर माह के आखिरी तक चलाए जाही। दुर्ग अंबिकापुर स्पेशल ट्रेन 30 सितंबर ले 30 अक्टूबर तक अउ अंबिकापुर दुर्ग स्पेशल रेलगाड़ी ल 1 अक्टूबर ले 30 अक्टूबर तक चलाए के फैसला ले गे हे। दक्षिण पूर्व मध्य रेलवे डहार ले दुर्ग भोपाल दुर्ग सुपरफास्ट स्पेशल रेलगाड़ी ल काली ले चलाए जाही। एती भारतीय रेलवे डहार ले चलाए जात स्वच्छ रेल स्वच्छ भारत के तहत स्वच्छता पखवाड़ा के आज आखिरी दिन हरय। कोरोना संक्रमण ल देखत राष्ट्रीय कृमि मुक्ति कार्यक्रम के तहत ए बार घरों घर जाके लइका मन ल कृमिनाशक दवा खवाए जाही। महासमुंद जिला के नोडल अधिकारी ह बताइन कि जिला के कतकोन क्षेत्र म कंटेनमेंट जोन घोषित करे जाए के सेती कृमि मुक्ति कार्यक्रम ल दू चरण में चलाए जात हे। पहिली चरण म 23 सितंबर ले गांव गौंतरी मन म लइका मन ल एल्बेंडाजोल के दवाई खवाए जात हे, त उहें दूसर चरण म काली ले शहरी क्षेत्र मन म रहइया लइका मन ल घरों घर जाके कृमि ल हटाए के दवाई खवाए जाही। अउ अब पेश हे बापूजी के प्रिय भजन। आखिर म प्रमुख समाचार एक घांव फेर। संघ लोक सेवा आयोग डहार ले सिविल सेवा प्रारंभिक परीक्षा 4 अक्टूबर के होवइया हे। शिक्षा विभाग ह आदेश जारी करे हे कि फीस जमा नइ करइया छात्र मन के खिलाफ प्राइवेट स्कूल मन डहार ले पढ़इया लइका मन ल ऑनलाइन कक्षा ले अलग नइ करे जाए। अउ प्रदेश म कोरोना के बाढ़त संक्रमण के सेती राज्य शासन ह अवइया नवरात्रि परब बर दिशा निर्देश जारी कर दे हे। एखरे संग छत्तीसगढ़ी समाचार बुलेटिन इहें सिरावत हे। जय जोहार।